राम राम, जय फूलेसर महादेव, जय कोम्बेसर, जय हानेसर री, जय परशुराम जी महादेव जी री सा, जय मारो देवासी समाज री। ओ भाई साहब, पूरन जी भाई साहब ने लड़की रो फोटो भेजियो, तो मां लोगों ने ध्यान कोनी तो, तो मां पूछे ने नी इंक्वायरी काढ़ी। तो ओ फोटो बच्ची आ रियल मारो एकदम पड़ोसी एरिया री है, सादड़ी रे पाड़े रासपुरा गांव है। आ बटा री बहन बेटी है। अन बच्ची रो ससुराल है होंडेराव। और होंडेराव वालो बच्चो कटे यूपी में कानपुर रेवे। तो ओ कानपुर रेवे तो बटे बच्ची रे लारे खोटी खोटी हरकत करतो ने, कूटतो ने, मारतो ने, माँ बापों रे खिलाफ में गाली गलौज करावतो ने बच्ची रे लारे। तो अण बच्ची ने माँ बापों ने बात बताई। तो आ बच्ची पछे एक बार बटू कानपुर उठे हादड़ी आईगी रासपुर ने माँ बापों रे घरे। जैसे रोणे आई बिचारी, क्योंकि इन्ने मारतो। तो अठे आई ने माँ बापों ने बात बताई कि भाई मारे लारे तो अतरी बुरी हरकत थी, ओ मने कूटे है, मने मारे है, मने सहन शक्ति नी करवा दे। और वटे रोज मने फोन करावे ने मारे मम्मी ने, ने मारे भाया ने, ने भाभियों ने, बप्पा ने, के थोड़ो ने गालियां बोल। या मजबूरी में बापरी गालियां बोले। तो वा बच्ची अठे आईगी रासपुरा। तो पसे सा कोई वियो के होंडेराव रा ने कोई पंच आया लारे। अन बच्ची ने पासी लेवा ससुराल वाला। तो लेवा आया, तो वण लोगे, पंच लोगे एरो दबाव बनायो अण बच्ची रे पीरियो रे माथे कि आपरी बच्ची आप नी भेजो, तो 11 लाख रुपया दंड भरो ने आपरी बच्ची आपरे घरे से। आ बात मां हुणी हो सा, मोय कने पूछे ने नी इंक्वायरी लीधे जणू मां रिकॉर्डिंग करी रिया। तो आप 11 लाख रुपया भरो ने बच्ची आपरे से, मारे तो नी ले जावणी। और 11 लाख रुपया नी भरो, तो बच्ची ने मेलो सा ससुराल। तो माँ बाप अन बच्ची रो परिवार गरीब परिवार बतावे, तो वणो री बिचारो री हैसियत कोनी थी के वे 11 लाख के 11,000 ही भर सके। तो पंच आगे हुआ, वे सके मोरा एरिया रा कोई हुआ वे, वण एरिया रा हुआ वेला। तो अन पंचे कोई क्यों जवाबदारी लीधी कि अन बच्ची रे लारे कोई धोखाधड़ी हुई तो के मोरी जवाबदारी ने एक बार पासी ससुराल मेलो। तो पंचों रे केवा ती और पंचों रे जवाबदारी माथे माँ बापे बच्ची ने पासी मेली हावरे। होंडेराव ती पछे पासी कानपुर गी, यूपी में, क्योंकि अने घर वालो यूपी में कानपुर में धंधो करे। तो अबे वणी बच्ची ने हत्या कीधी, परसों वणी डेथ बॉडी आई है, कदी आई है? परसों। तो नियम रे अनुसार तो बच्ची रो दाह संस्कार भी करवा रो दायित्व हाल नी बनतो, ने तो हाल उणो रे पारे जवाब मांगणो तो कि भाई ये पंच आगे हुआ था, वण बच्चा री कणी कणी जवाबदारी लीधी थी कि अन बच्ची रे लारे कोई धोखाधड़ी हुई तो मोरी जवाबदारी ने पासी हावरे मेलो। तो अबे भाई साहब ने हावरे मेली ने अबे अनी डेथ बॉडी आई है, परसों आई के। तो अबे गुनेगार कुण है जको आगे हुआ अन बच्ची ने दबाव में राखन पासी हावरे मेलाई, वण हिसाब तो वे गुनेगार है सा। अगर उन्होंने विश्वास कोनी तो बच्ची ने पासी ससुराल क्यों मेलाई? तो आ हरकत हुई अन बच्ची रे लारे, तो समाज वाकई में रेल अन्नी न्याय। अन गरीब परिवार रे लारे, अपनी रबाड़ियों री बहन बेटियों रे लारे हरकतों नरी वेरी है, नरी वेरी है। तो अन वास्ते अन बात रो वाकई में कोई न कोई रिजल्ट अन समाज ने होसणो चाहिए। और जणी लोगे अन माथे दबाव राखियो अन माँ बाप रे गरीब लोगों रे माथे पासी ने ससुराल जबरदस्ती मेलाई। और बच्ची को ये बच्ची रो दुख पूरो बतायो कि मारे लारे वो तो दुख है ना घटना है ना, आप मने मती मेलाओ, ने वो मने रोज कूटे ने रोज मारे, ने दारू पिए ने बड़े बहन ने मने के अबे थारे मम्मी पापा रे फोन करने गालियों ठोक वणा। तो बच्ची खूब दबाव में थी, तो अन वास्ते अन्नी न्याय वेणी चाहिए सा। जय फुलेसर भारती री, जय कोबेसर, जय हानेसर जी री, जय परशुराम महादेव री, जय द्वारकानाथ री। और देवासी समाज में कटे देवासियों में देव रो जो वासो वे, तो अन्नी न्याय वेणी बहुत जरूरी है। जय सिया राम।